इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। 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 इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा।
इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि
इतनन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। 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 इतनन्यायुधाजलानि
भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं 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 भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं
भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम्। ॐ हम पवननन्दाय स्वाहा। इदन्यायुधाजलानि धारयन्तं
भजाम्यहम् ॐ हम पवननन्दाय स्वाहा इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम् ॐ हम पवननन्दाय स्वाहा इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम् ॐ हम पवननन्दाय स्वाहा इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम् ॐ हम पवननन्दाय स्वाहा इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम् ॐ हम पवननन्दाय स्वाहा इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम् ॐ हम पवननन्दाय स्वाहा इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम् ॐ हम पवननन्दाय स्वाहा इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम् ॐ हम पवननन्दाय स्वाहा इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम् ॐ हम पवननन्दाय स्वाहा इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम् ॐ हम पवननन्दाय स्वाहा इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम् ॐ हम पवननन्दाय स्वाहा इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम् ॐ हम पवननन्दाय स्वाहा इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम् ॐ हम पवननन्दाय स्वाहा इदन्यायुधाजलानि धारयन्तं भजाम्यहम् ॐ हम पवननन्दाय